एक तो फोन भी तंग की खड़े। बर्गर शवारमे लियाने ने किन्ने 8? हाँ जी किन्ने 8-9 लियाने ने पता नहीं मेरे 5-6 हज़ार रुपया है मेरे को इन्ने को पैसे है तुसी समान एक तो तुसी समान भी ज़्यादा दसी खले जो मेरे को 5-6 हज़ार रुपया है समान तुसी ज़्यादा दसी खले हाँ जी 5-6 हज़ार रुपया है उन्हें की के लिया 12,000 का तुसी बिल बनाई 12,000 का मोटरसाइकिल नहीं पे स्टार्ट की हो गया है उन्होंने 1 मिनट लकड़ देती लकड़ किन्ने रख मैंने पता लग गया तेरे मैं वेख्या बाले बोके रू गए लकड़ दे तुन्ने लाइसेंस दे लकड़ तुन्नी आई ते उनके पैसे तो कटे मेनू रात बना भाई मेरे आप जी मैं तो देखिया मेरे माता नु नु आज सादे मैं वेख्या तेनु ओ मेरे ने भाई भाई ने तो मैं बाले बोके जा दसना भी पैसे तेरे चोरी कीते ही नहीं ठीक है तेनु पता लग गया ते मोड़े अद्धे मां लेने ने अद्धे नहीं है और किन्ने तू देने भाई मैं मेहनत कीती ते मैं तेरे मगर मेहनत नहीं की बाज का नहीं आया नहीं बाजी मेनू ਉਹਦੇ ਚ ਵੀ ਦਿਓ ਭਾਈ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਸਿੱਧਾ ਟਲੀ ਇੱਥਾ ਦਿਓ ਮੈਂ ਤੂੰ ਵੇਖ ਕੇ ਬਾਲੇ ਬੋਕਣ ਦੀ ਚੂਨਾ ਲਾ ਕੇ ਆਇਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਸੰਸਰ ਤੂੰ ਦਿੱਤੀ ਹੈ ਲੱਕੜ ਇੱਥਾ ਬਣਾਓ ਸਿੱਧਾ ਟੱਲੀ ਜੀ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਪੈਸਾ ਨਹੀਂ ਭਾਈ ਯਾਰ ਤੇ ਆ ਤੂੰ ਉਹਦੇ ਤੇ ਤੁੰਨੇ ਸੰਸਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਏ ਤੇ ਮੈਂ ਤੇਰੇ ਵੇਖਿਆ ਤੂੰ ਉਹਦੇ ਪੈਸੇ ਚੋਰੀ ਕਰਦਾ ਪਿਆ ਮੈਂ ਤਾਂ ਤੇਰੇ ਮਗਰ ਭੱਜ ਕੇ ਆਇਆ ਤੂੰ ਭਾਈ ਯਾਰ ਮੇਰੇ ਅੱਧਾ ਹਿੱਸਾ ਦੇਣਾ ਇਹਨੇ ਲੱਗਦਾ ਇਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਉਹ ਤਾਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੋਰ ਇੰਜ ਕਰ ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਹੀ ਗਿਆ ਤੇ 500 ਨਹੀਂ ਭਾਈ ਜਾਂਦੇ ਜੀ ਮਰੀਸਾ ਦਿਓ ਸਿੱਧਾ ਟੱਲੀ ਹੈ ਦਿਹਾਤੀ ਕਰਦੇ ਪਏ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬਾਤ ਆਂਦੀ ਹੈ ਕੋਈ ਬੰਦੇ ਲੜਦੇ ਪਏ ਨੇ ਇੱਥੇ ਲੱਗਦਾ ਪੈਸੇ ਮੇਰੇ ਡਿੱਗੇ ਸਨ ਸਮਝ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਯਾਰ ਮੈਂ ਸਿੱਧਾ ਟੱਲੀ ਦੀ 3 ਬੰਦੇ ਦੇਣੇ ਤੂੰ ਤਾਂ ਮੈਨੂੰ 500 ਰੁਪਇਆ ਦੇ ਨਹੀਂ ਭਾਈ 5000 ਮੈਨੂੰ ਅੱਧੇ ਮੇਰੇ ਬੰਦੇ ਕੋਈ ਪੈਸਾ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਭਾਈ ਯਾਰ पैसे कटो मिनटों में पैसे वो जेड़ा तुसी मोटरसाइकिल ਵਿੱਚ ਛੋਟੀ ਦਿੱਤੀ ਸੀ ਲਾਇਸੈਂਸ ਹਾਂਜੀ ਛੋਟੀ ਸਰ ਹਾਂਜੀ ਛੋਟੀ ਫੜੇ ਕਾਬੂ ਕਰ ਓ ਨੋ ਆ ਛੋਟੀ ਦੇ ਗਏ ओ मेरा मोटरसाइकिल मोटरसाइकिल भी है ओ नो ये भी लगी हुई है मेरी मोटरसाइकिल किधर गई मोटरसाइकिल मेरी मोटरसाइकिल ला गए मोटरसाइकिल ला गए